धत साला, रिचार्ज अभिये खत्म हो गेलै। अब की करिए, की करिए? आइडिया आ गेलै। भैया भौजी के लड़बै छियै आ पैसा कमबै छियै। भौजी, भौजी, एगो बात जानलो? की बात छै देवर जी, बताबियक ने। भैया तोरा बारे में की बोले रहा, जाने छौ तो? ऊ कोरिया की बताबे रहा हमरा बारे में? भैया बोललकै कि कोई तोरा 100 रुपया देते ने, तैयो तो नहीं बतैहो, तो हम केना बता दियो? हम तोरा 200 रुपया दै छियै, जल्दी बताबू, ऊ कोरिया की बतेलका तोरा? अच्छा, पैसा दे रहल छै। भैया बोललकै कि तोहर भौजी के मुंह जे छौ ने, चुमगुदरी ऐसन छै, चुड़ै लागे छै ना, बोले रे भैया, जानलो? की हमरा चुड़ैल बोललका? ओकरा तऽ अभी देखबै छी। शादी न करबै हो बाबू, शादी न करबै हो। भैया, भैया, एक बात जानलो? की हलै? भैया बताए तो हम देबे करतियो, लेकिन भौजी कहलकै को तोरा 200 रुपया देते, तैयो तो नहीं बताइए। 200 रुपा देलको? हम्मे भाई तोरा 300 रुपा दै छियौ, जल्दी बताओ ओकरा बारे में की बोल। 300 टका? अच्छा, दे ने। भौजी कहे रहे कि हे रे कोरिया, हे रे, तू हमरा चुड़ैल।